तो का हाल बा भाई लोगिन, उम्मीद करता नहीं कि सब कोई अच्छा होई और हमेशा अच्छा रहे के चाहिए। तो भाई लोग आज के वीडियो में शुरू से अंत तक ले बन रही है कि आज के वीडियो नु कुछ ज्यादा गाड़फार होके वाला बा। तो बिना कोनो लड़ावला सुन के ना स्टार्ट करे याद के बकचोदी। अरे सार लड़चट, जब तू मुचकैले बाड़ा तो दवाई किन के नहीं खा देवे के तारा मन करत बहन से दऊ किन के दवाई दे दो भौजी के। ए भौजी हम तो कहता नहीं किया वो आई हमरा दूगो गोलिया में से वो खाला तार बहन से दो, एहू पर दर्द आराम हो जाई। अरे भौजी, अरे भैयावा के पेले के मन बटे आ तू कहतारू कि चुपचाप सूती होने आज ना भेटाई। अरे दे दो ना तो मुठ मार के रह जाई आज। अरे भौजी तार बहन चो दो सब कोई के था बाटे हो कि नचनिया बजनिया नु लगन भर बिजिए रहेला। तार बहन चो दो लंड के पिपिहरी मत पारो। अरे भौजी तार बहन चो दो आधा रतिया के तोहर कौन साटा चलेला हो, हमरो भी था चल गल चाहिए, सब लोग के भी था चलल कि आधा रात के कौन तार साटा चला ताटे। लंड के पिपिहरी मत पारो, जौन भी कहे के बानू खोल के और साफ साफ कह कि आगे से आके ले लो गमदुगा आ पीछे वाला ह बरियतिया के। तो ये भौजी ताहार बहिन चो दो हमनी तो छूट जामसन हो। सुहाग रतिया सखी रे घुघुआ खेलैले। रे भौजी ताहारा में गादहा के लाड़ पेलो, तू कहे के का चाहता रू भौजी ताहार बहिन चो दो फरेस फरेस बताओ ना तो दौड़ा के वस न पेलेम कि भौजी ताहार गाना ले छिला जी ताहार बहिन चो दो लोगिन। रतिया सखी रे घुघुआ खेलैले, सुहाग रतिया सखी रे घुघुआ खेलैले। अरे भौजी ताहारा गाड़ी में हेलीकॉप्टर पेलो, हमरो था चल गल और सब लोग के भी था चल गल कि भातार ताहार घुघुआ खेलैलन त लाड़ पर झूलेलन ताहार बहिन चो दो। भातार जब से कइले का कइले ताहारा बहिन के बुर में हेलीकॉप्टर पेलो फरेस फरेस बताओ ना तो छौक के पेल देम। भातार जब से कइले जोगाड़ लागल फैले, कि भातार जब से कइले आ जोगाड़ लागल फैले। बा भौजी ताहारा गाड़ी में डायनासोर पेलो, हम तो कहता नहीं यारो कइले होई तो तहार सामान ना फैलल बाटे, आ जब से भातार लागल करे तो सामान लागल फैल। रही कुंवार तो हम नहीं मानी। तो ये भौजी ताहार बहिन चो दो अरे कोनो बूढ़ ठूर देख के गाना देते रहलू का हो, हमरा वही में लागत ताहार बहिन चो दो। तो सुन लो लोग भाई लोग, भौजी के हम जौन बात कहनी है नु सही कहनी है कि अभी कह के उ काम अब बहुत पछताली। एकरा मतलब जरूर कुछ ना कुछ जरूर भल बा। भौजी कोनो बूढ़ ठूर से गाड़ मरवैले बिया हो एकर बहिन चो दो। बात तो सही है। अरे भौजी तारू में बिलगोइया पेलो एकदम सही कहतारू, ठीक कहलू है कि सब कोई के बता देलू है कि हम सबका के देले बानी। ऐसे में तो हमनी के था नार लख चाहे कोई के भी था नार लख, लेकिन एगो तो तू बता देलू कि भाई कि सबका के देले बानी। अरे तारा बहिन के बुर में गाधा के लाड़ पेलो, हमरो था चल गल और कैमरा मैन के भी था चल गई कि तू केकरा के देले बाड़ू चाहे लाड़वा के देले बाड़ू। एक बेर हो गल लंड के पिपिहरी मत पारा ना तो ऐसे में तो माथा हमर सनकल बाटे, छौक के पेल देम भौजी। नीचे के समुंदर तोरा का ताहार बहिन चो दो ओमे नहा के तू चाहता रह। ऊपर दूगो बम रे कि ऊपर दूगो बम रे ते ताहार बहिन चो दो। हम तो ओमे कहतानी कि माचिस बार के आ दोनों भड़का दो ताहार बहिन चो दो कि दूध से भर जाओ सार। भातारा से पहिले पानी हम रे। अरे भौजी देख ल सारवा के तू देले बाड़ू नु तो कहियो देले बाटे कि भातारा से पहिले हम ले ले बानी। एकरा मतलब भौजी कौनो के देवल ताहार अच्छा बात नहीं खे, आ चाहे उ सार ले ले बाड़ा नु तो उनकर कहलो अच्छा नहीं खे, तू बेकार वो सारवा से पेलवैलू। आवा ना काटल जाओ चानी। अरे ताहारा बहिन के बुर में हेलीकॉप्टर पेलो, हम तो कहता नहीं चानी छोड़ के आज हमर करिया का झांटवा काट दो सार।
ढोली में धली कैंसर पिया। सटाई ना सलेंसर पिया आ ढोड़ी में धली कैंसर पिया। तो ये सार लड़ चोट हम तो कहतानी भौजी के गड़ियों में सटा के ओकरा गड़ियों में कैंसर कर दो सार। तो भाई लोग वीडियो अगर जरा सा भी अच्छा लागल हो तो वीडियो के लाइक करके और चैनल के सब्सक्राइब कर दिए लोगन भाई लोग। तो